ए दीदी। हाँ। त राजा सबके सब ला नौकरी में रख ले रहे। अच्छा। सब कोई अपन अपन काम में लगे। लगे भैया। धर्मराज जैसे अपन बर बताए रहिस, वैसने राजा विराट के आगू पीछू घूमे चालू करे। चालू हो गे भैया। माता द्रौपदी हे त रानी सुदेशना, राजा विराट के पत्नी। अच्छा। रानी सुदेशना के बाल बनाना, मुकुट लगाना, श्रृंगार करना अउ बड़ा प्रेम के साथ दरबार तक के ले गए। लेके जाना। ले जाके छोड़ना। येला माता द्रौपदी करत रहिस हे। अर्जुन हे तेन ह छोटे छोटे लोग लइका मन ला नाच गाना सिखावत रहिस। अच्छा। नकुल बेचारा सुत के उठत हे, गाय बइला मन ला सकेलत। बेरा होत हे त बरदी चराए बर जावत हे, दिन बुड़त हे चरा के आवत। हाँ। सहदेव हे तेन ह घोड़ा मन के संग में लगे। भीमसेन रसोई खोली में घुसे सही दीदी। अच्छा। खाना तो डट के बनावे, पर ओतके डट के खावे, त देखइया नौकर मन ह जरजरा जाए। जरजरा जावे भैया। बाप रे बाप, एकर पेट ह कोटनत नहीं होही। एक दू हंडी भात तो एकरेच, एक कढ़ाई साग में अटिया के बैठे, एक बड़ लोहीदार, पूरा खा के तैयारी करथे। अच्छा। ये कहूँ साल दू साल यहाँ रही जाही ना, नगर विराट के तो धज्जे छुड़ा दे।